हमर बीच फिर से वो गायक आ चुके हे, जेकर हमन ला बेसब्री से इंतजार रहिस हे, हमर चिल्हरा मुहकान के टूरा। त संगवारी हो, पिछला वीडियो में बहुत अच्छा ही गाय रहिस हे, गायक रहिस हे, ओला फिर से बुलाए हे हमर सबके बीच। त संगवारी हो, मैं वो गायक ला फिर से एक बार मंच में बुलाना चाहत हूँ। त संगवारी हो, मैं जीके आप सबके बीच फिर से आए हूँ। मोर गीत ला पसंद करो, तेकर बर तुमन ला दिल से धन्यवाद। सुनो ना जीके जी, मुझे ना तुम्हारा पुराना गाना बहुत अच्छा लगा। मैं आपकी फैन हो गई हूँ। क्या मैं आपके साथ स्टेज पर आ सकती हूँ? वैसे तोर का नाम हे वो? मेरा नाम ना फूलमती है, फूलमती। वाह, ये तो बहुत ही बढ़िया नाम हे जी तोर। चलो ठीक हे, आज मैं तोर ऊपर गाना गा देथों। ठीक है ना जी, ठीक है, गाओ ना बिल्कुल। ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? जोड़ी कइसे कहंव तोला मोला लाज लागथे, जोड़ी कइसे कहंव तोला मोला लाज लागथे। ए दई, एकदम मस्त गाथस तहूँ हा। 1 रुपया अंडा वाला दिखे रानी, चिक शैम्पू म मुड़ मिंजे रानी, कस कस ले बांधे अपन जबड़ खोपा, सुघर खोपा, करिया खोपा, नीला खोपा, गुलाबी खोपा। एकर बाद एक ठो गाना हे संगवारी हो। भजिया खवा के जोड़ी पेट ल जलाए वो, बिहनिया होइस तहन सेप्टिक डहन जवाए वो, तोर मया म रानी मैं भजिया खाए वो, का जानंव मैं अइसे होही का जानंव वो। सुनो ना जीके जी, एक और गाना मेरे लिए गा दो ना प्लीज। ठीक है, ठीक है। तैं ह कोन गाँव रहिथस वो, मैं ह नइ तो जानों ना। तैं ह कोन गाँव रहिथस वो, मैं ह नइ तो जानों ना। गोरी तोरे नाम बता दे ना, गोरी तोरे नाम बता दे ना, गोरी तोरे नाम बता दे ना। वाह छोटे वाह, मस्त गा, 10 दो। मैं ह ना जीके जी, राजिम में रहती हूँ, राजिम में। त संगवारी हो, सेकंड पार्ट में जीके के गाना हा आप मन ला कइसे लगिस हे, कमेंट बॉक्स में जरूर बताओ। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक और अधिक से अधिक शेयर करहू। संगवारी हो, सब्सक्राइब के बटन ला जरूर मसकहू। त संगवारी हो, आप मन ला हमर आने वाला नया नया वीडियो मन ला देखे बर जरूर मिलही। त संगवारी हो, जल्द ही मिलबो एक नया वीडियो के साथ। आप सब जना मया दुलार बनाए रखो।